धान खरीदी म होवत समस्या ल लेके मुख्यमंत्री बघेल प्रधानमंत्री मोदी ल लिखिस चिट्ठी। बारदाना देहे अउ उसना चाउर लेहे के करिस आग्रह। बात नइ बने म अपन मंत्रिमंडल संग पीएम ले मिले जाही सीएम बघेल। प्रदेश के 15 नगरीय निकाय म होवइया चुनाव के आखिरकार होइस घोषणा। राज्य निर्वाचन आयुक्त ठाकुर राम सिंह के प्रेस कॉन्फ्रेंस म ए संबंध म घोषणा के संग आचार संहिता होइस लागू। 20 दिसंबर के मतपेटी ले होही चुनाव। मुख्यमंत्री के गोबर वाला बयान के भाजयुमो करिस विरोध। आक्रोशित कार्यकर्ता राजधानी के जय स्तंभ चौक म सीएम बघेल के जलाइन पुतला। ये बीच कार्यकर्ता अउ पुलिस के बीच जम के होइस झूमा झटकी। धक्का मुक्की म जमीन म गिरिस निरीक्षक। कोरोना के बाढ़त संक्रमण ल देखत हुए प्रदेश म 15 नगरीय निकाय म होवइया आम चुनाव ए दारी होही खास। कोरोना मरीज लड़ सकही चुनाव। पीपीई किट म रइही चुनाव अधिकारी कर्मचारी, जेकर तैयारी हो गए हे पूरा। सर्वश्रेष्ठ मुख्यमंत्री चुने जाए म सीएम बघेल के क्रेडाई द्वारा करे गइस सम्मान। ये दौरान सीएम कहिस, सरकार के काम सिरिफ राजस्व वृद्धि नइ, लोगन के सपना ल पूरा करना होना चाही। प्रदेश म फेर बाढ़त हे कोरोना संक्रमण। मंगलवार के मिलिस 3 दर्जन ले जादा कोरोना पॉजिटिव मरीज, एक के होइस मौत, उहें 17 मरीज स्वस्थ होके होइन डिस्चार्ज। भिलाई नेशनल हाईवे नेहरू नगर बाईपास म एक निर्माणाधीन हॉस्पिटल भवन म मिलिस खून ले सने गार्ड के लाश, पुलिस जताइस हत्या के आशंका, नौ संदेही ल हिरासत म लेके पूछताछ हे जारी। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव केंद्र ले मांगिस कोरोना के बूस्टर डोज के रूप म तीसरा टीका। 6 से 9 महीना म इम्यूनिटी खत्म होए के बात कहत हुए मांग बर केंद्रीय स्वास्थ्य मंत्री ल लिखे चिट्ठी। मुख्यमंत्री भूपेश बघेल जगदलपुर प्रवास के दौरान धरमपुरा स्थित वृद्धा आश्रम आस्था निकुंज सियान वाटिका म वृद्ध जन ले मुलाकात कर बुजुर्ग मन बर फिजियोथेरेपी केंद्र के करिस उद्घाटन अउ फिजियोथेरेपी ऑन व्हील ल हरा झंडी दिखा के करिस रवाना। मितानिन दिवस के अवसर म कोरबा के पंचवटी विश्राम गृह म मितानिन सम्मान समारोह के करे गइस आयोजन। ये दौरान कोरबा कृषक कल्याण समिति के सदस्य अमन पटेल कहिस, कोरोना वॉरियर के रूप म काम करइया मितानिन मन के भले पूछ परख न हो, लेकिन अपन काम ल जिम्मेदारी ले निभाने वाला अगर कोनो हे, त वो हे मितानिन बहिनी। जेमा मुख्य अतिथि के रूप म अमन पटेल अउ विशिष्ट अतिथि के रूप म स्वास्थ्य विभाग के अधिकारी सीपीएम अशोक कुमार सिंह रहिस मौजूद। कार्यक्रम के दौरान मितानिन मन के करे गइस सम्मान। बिलासपुर के भोजपुरी टोल नाका कर्मचारी मन ल 2 महीना पहिली नौकरी ले निकाल दिए गए हे, जेखर विरोध म आंदोलन बर सतनाम यूथ फोर्स छत्तीसगढ़ के द्वारा कलेक्टर ल सौंपे गइस ज्ञापन। जम्मो कर्मचारी मन ल बेरोजगारी अउ आर्थिक तंगी ले पड़त हे गुजरना। ये समस्या के समाधान बर पहिली भी मुख्यमंत्री, गृह मंत्री अउ परिवहन मंत्री ल सौंपे जा चुके हे ज्ञापन। ग्राम धौरा भांठा मध्य रायपुर बिलासपुर राजमार्ग म सतनाम यूथ फोर्स के तत्वाधान म सतनामी समाज द्वारा 30 नवंबर के करे जाही आंदोलन अउ विरोध प्रदर्शन, जेखर बर बिलासपुर जिलाधीश ल सौंपे गइस अग्रिम सूचना पत्र। 20 ले 30 किलोमीटर दूरिहा सफर करके धान बेचइया किसान मन ल राहत पहुंचाए के बात ल लेके पाली तानाखार विधायक मोहित केरकेट्टा ह भूपेश सरकार ल बार-बार देवत हे साधुवाद। कोरबा जिला म पांच नवा धान उपार्जन केंद्र खोल के किसान मन ल पहुंचाए हे राहत। तीन कृषि कानून वापस लेहे के घोषणा के बाद अब एमएसपी गारंटी कानून के उठे लगिस मांग। किसान आंदोलन के 1 बछर पूरा होए म किसान मन रायपुर म 26 नवंबर के निकालही ट्रैक्टर रैली अउ करही जनसभा। एखर बर गरियाबंद जिला के मैनपुर के किसान बड़का संख्या म 26 नवंबर के बिहनिया रायपुर बर होही रवाना। मुख्यमंत्री भूपेश बघेल बस्तर प्रवास के दौरान चिराग परियोजना के करिस शुभारंभ। सीएम कहिस, किसान मन के आमदनी के अवसर ला बढ़ाना, गांव म पौष्टिक भोजन के उपलब्धता सुनिश्चित करना, ये योजना के हे उद्देश्य। मुख्यमंत्री भूपेश बघेल के निर्देश म उद्योग विभाग ह भिलाई के नागरिक मन ल पट्टा प्रदान करे, जमीन हस्तांतरित ऊपर जताइस सहमति। लोगन अब राजीव गांधी आश्रय योजना अंतर्गत ले ले सकही पट्टा। बरसों पुराना मांग के पूरा होए ले हजारों हितग्राही हो सकही लाभान्वित। 28 नवंबर के पुणे दौरा म रइही मुख्यमंत्री भूपेश बघेल, जिहां आयोजित एक विशेष कार्यक्रम म होही शामिल। मिले जानकारी के मुताबिक, सीएम भूपेश बघेल ल ज्योतिबा बाई फुले जयंती समारोह म आयोजित छगन भुजबल के कार्यक्रम म करे गए हे आमंत्रित। मंत्री अमरजीत भगत धान खरीदी ल लेके केंद्र सरकार ऊपर लगाइस गंभीर आरोप। कहिस, केंद्र के गाइडलाइन के अनुसार धान खरीदी म जूट कमिश्नर ले होथे बारदाना के आपूर्ति, जेखर एडवांस म करे जाथे भुगतान। एखर बाद भी आपूर्ति नइ होना हे कृत्रिम समस्या। सुकमा सीआरपीएफ के जवान मन ल मिलिस बड़का सफलता। सर्चिंग म निकले जवान मन 1 लाख के इनामी नक्सली ल करिस गिरफ्तार। हत्या, डकैती, आईईडी ब्लास्ट जइसे वारदात म शामिल रहिस नक्सली। एसपी सुनील शर्मा करिस एखर पुष्टि। लंबा समय ले नक्सली संगठन ले जुड़े नक्सली कई वारदात ल दिए हे अंजाम। राजधानी रायपुर के सबले बड़का मोबाइल दुकान रवि भवन म एप्पल कंपनी के नकली मोबाइल अउ पावर बैंक बेचे के मामला म एप्पल कंपनी के विजिलेंस टीम के संग गोलबाजार पुलिस ह दुकान संचालक विनय कृष्णानी अउ अशोक कुमार चेनानी ल करिस गिरफ्तार। बालोद जिला म कोरोना वैक्सीनेशन ल सफल बनाए बर स्वास्थ्य विभाग ह छूटे हुए परिवार अउ लोगन के बीच घर जाके टीका लगाए बर करत हे प्रेरित। त उहें अब तक जिला म प्रथम डोज 98%, त उहें दूसरा डोज बर घर-घर पहुंचत हे स्वास्थ्य विभाग। प्रदेश अउ जिला कांग्रेस कमेटी के निर्देश म बालोद गुंडरदेही विधायक कुंवर सिंह निषाद अउ ब्लॉक कांग्रेस कार्यकर्ता मन बाढ़त महंगाई अउ केंद्र सरकार के नाकामी ल लेके करत हे जन जागरण अभियान। त उहें भरतफोड़ देवरी बाजार पहुंच के बताइन केंद्र सरकार के नाकामी। खरोरा के बुड़गहन गांव म मनाए गइस मितानिन दिवस। सुंदरा अउ इल्दा म करे गइस उंखर सम्मान। ये अवसर म जनपद सदस्य शेखर यादव अउ जिला कार्यकारिणी सदस्य खिलेश साहू मितानिन सम्मान समारोह म मितानिन मन के कार्य के करिस प्रशंसा। मौका म सरपंच, पंच मन रहिन मौजूद। अभी बेरा हे।